राम बे सारी बाहणां ने, तो ठीक होंगी बेबे सारी मेरी यूट्यूब फैमिली भाई। मैं तो हूँ आज गड़बड़ में, मेरी तो तबीयत खराब हो रही, बुखार तो हो गया, शाम ने बीपी लो हो गया था, और ये गोली ली है, सुआ लगवाया है, आड़ै सी लग गया जमा, नीला हाथ हो गया जमा, कसूता दर्द हुआ है। देखो बे, शाम ने बेबे छोरी है बे, बालक हैं ये, सीखे हैं। देख, छोरी मेहंदी मांडण सीखे थी, बोली, "मम्मी, तेरा मेहंदी मांडूंगी।" नीलम मोर, मोर साहब, जाट साहब, न्यू नी बेरा के के लिख दे हैं बालक। भाई देखो, बच्चा है, अभी तो प्रैक्टिस करे हुआ, सीखे है, कोशिश करे लगाण, लाण दो भाई, उसका जिसा विचार हुआ अपना, भाई बच्चा ऐसे ही सीखेगा धीरे धीरे। तो भाई, मैं एक बात, मेरा मन की बात है भाई, मेरा मन में जो विचार आवे हैं, देखो, मैं ये बात पहले भी कई बार कह चुकी हूँ। अक भाई, इब तो ये है ना, तलाक हो रही है इनका, तलाक तलाक लेवे हैं, छोड़े हैं, जावे हैं। देखो, फैसला लेना चाहिए आदमी ने। इब आप्पे भाई देखो, निक्की ये है, चलो, निक्की का ही मैटर उठ रहा है पब्लिक पे, कहवे हैं, कोई कुछ कहे, या तो घटिया है, या चरित्र नू है, नू है। और भाई, इसका जुकर आदमी है, इब इसका आदमी ने भी सोशल मीडिया पर कही है, जो बातें कही हैं। देखो, मैं एक बात बताऊं आपने, चुगलखोर आदमी की, चुगलखोर आदमी हो ना, वो घर ने बिगड़वा दिया करे। चुगलखोर आदमी घर ने बिगड़वा दिया करे। निक्की की तो छोड़ो, मैं वैसे बता रही हूँ, हंसती खेलती जिंदगी ने बर्बाद कर दिया करे। अर फिर ठोकर लाग गया करे ना, अर तलाक हो जा है, अर तलाक होए पाछे भी उन्हें एक होना पड़ा है। ये नहीं पता होंदा पत्नी के गेल या पति के गेल, कौन से गेल कुछ भी हो जा, उन्हें देख लो, मेर फेर भी आवे है। अर एक बेटी वा हो है भाई, जो मतलब तलाक होए पाछे भी न्यू कह देगी, "मैं तो दूसरी शादी नहीं करवाऊँ, मैं तो अपना टाइम आड़े ही काटूंगी, अपना जीवन आड़े बिताऊंगी।" वो सही मानी जावे है। और टाइम काटे है। और उसके बाद में भी मैं एक कहानी बताऊँ आपने ही भी। एक नुए था, एक ने अपना घर बिगाड़ लिया था चुगलखोर आदमी के। वो भी नौकरी लाग गया लुग गया, और वा भी नौकरी लाग रही। तो एक दिन इसा सूत बैठ्या, इसा सूत बैठ्या एक दिन, अक भाई वो आदमी बेरा ना दारू पी रहा था, के था, के नहीं था, उसका क्यूकर था, लेकिन वो एक्सीडेंट हो गया। एक्सीडेंट होते हो गया तो भाई वा भी सरकारी हॉस्पिटल में थी, और सरकारी हॉस्पिटल में थी तो उसने उड़े ले गए भाई ठा के। उनने के बेरा, उसने तो सोधी ही नहीं थी, उसने तो सोधी आई जब बेरा लग गया है। और देख लो, पति पत्नी थे, उनका तलाक हो रहा था। या बात बहुत अच्छी समझा रखी है, समझणिया होना चाहिए, लेकिन समाज के समझ आंदी कोनी। तो तलाक हो गया तो देख लो, उस डॉक्टरनी की ड्यूटी आंदी ने, एक आधी हो जाए 100 में एक आधी भाई इसी आके मतलब नू समझाण की, सेवा करया करे भाई। कोई मरीज आ जाए, उसने अच्छे तरीके ते देख्या करे। देखे हमने भी हॉस्पिटल में बहुत अच्छे तरीके ते पेश आया करे। और क्योंकि उसका मन, क्योंकि मन ये हो जाया करे एक आधी का भाई सेवा करण का, भाई ये ठीक हो जावे। और तो उसका भी भाई उसने तो देख्या, आकी जो फाइल हो उसमें लिख्या हुआ है, आकी देख्या यो है भाई, नाम भी वो है, उसने जाके मरीज भी देख्या वो है उसका आदमी। तो भाई उसका आदमी था तो देख्या, संभाल्या, वो अपने उसने सोधी थी ये नहीं। जब वो सोधी में आ लिया और उसने पूछा था, "अच्छी करी तने ब्याह कर लिया?" बोला, "ना, मन्ने कोनी करया।" तो देख लो, उसने मतलब शादी नहीं करी, उसने भी नहीं करी, लास्ट में देख लो वो दोनों एक हो गए उड़ा हॉस्पिटल के में। उनने भाई अपने घर के बुलाए, उसने अपने घर के बुलाए, फिर भी वा एक बेटी, मतलब देख लो, एक लेडीज का इसा मन हुआ है, वा कहीं ना कहीं उसने माफ़ कर दे, फिर माफ़ करने के दौरान वा ठीक हो जाए। और उनका देख लो, तलाक होके भी दोबारा उस बेटे, क्योंकि उसका ठोकर लाग गई, वो पहले तो बहकावा में आ गया, बहकावा में आके कारण उसने रिश्ता तोड़ लिया, फिर उसका ठोकर लाग गई, लागने कारण भाई कोई बेटी माफ़ ना भी करे उस बेटी ने, लेकिन वो माफ़ कर दिया, कहे सुने तो पंचायत के, रिश्तेदारा का। उसके सासू ससुरे भी उसकी मेर लिया करदे, क्योंकि भाई सही थी। देखो, और बिना आखे देखे आप न्यू कह द्या ना, गलत, गलत, गलत के हो है, गलत के हो है, अपनी आंखें देखी नजर तै। इब आपां भाई निक्की नै कह रहे हाँ, एक वीडियो बनाण के उस चक्कर में कह रहे हाँ, न्यू कह रहे हाँ। भाई देखो, कोई आदमी अपनी ख्वाहिश नहीं मार सकता। इब अपना जिंदगी जीना थोड़ी छोड़ देगा। इब नौकरी लग रहा है, वो अपनी नौकरी थोड़ी छोड़ देगा। एक तलाक हो है, लड़ाई झगड़े हो जाए हैं, वा कुछ दिन बाद समझ आवे है, अक्ल ठोकर लागे। उस आदमी ने माफी मांगनी पड़ी एक दिन। तो इसे बात के टॉपिक पे मैं कहा करूँ, भाई विजय है, समझ जाना चाहिए इसने। अक भाई पाछे पछतावा नहीं हो बाद में, भाई माँ कै दिन की, बाहण कै दिन की, अपने घर संभालेंगी। तो भाई यही बात मैं कहूँ थी। तो इसे टॉपिक पे मैं कह रही थी निक्की के बारे में भी। तो भाई इसीलिए मैं कहा करूँ भाई, विजय और निक्की ने भी देखो अपना सोच समझ के इनने फैसला लेना चाहिए, कहीं ना कहीं ये पछता नहीं बाद में। और इनके साथ में भी ये नहीं बना, क्योंकि हर एक के साथ में देख्या मैंने, ये नहीं सुण्या है और बोल्या है, क्योंकि मैंने बहुत सारे देखे, मैंने खुद में, मेरी ज़िंदगी में भी मैंने बहुत कुछ देख्या भाई, मैं इसलिए कह रही हूँ। और भाई मैं तो देखो कदे ये सोचा इसकी दूसरी शादी हो रही, मेरी दूसरी शादी नहीं हो रही, मैं तो जिस घर में आई थी ब्याही उसी घर में हूँ, ठीक है। क्योंकि मेरे जो जितनी मेरी लाले उम्र हुई है, 32 साल, 33 साल, इस उम्र में मैंने सारा सब कुछ देख लिया, के होण लाग रहा है समाज गेल, किस तरीके तै होण लाग रहा है, इसलिए मैं बता रही हूँ। तो भाई किसी लागी वीडियो, कमेंट करना, शेयर करना।